तेरी भी अजब माया, कहीं धूप कहीं छाया। मालिक की मर्जी सै। ले चा। लाग रे बड़ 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 करण नै, और किमे काम कोनी तनै? ई राम कानी हाथ कर, के कह सै राम नै? के कहूँ थोड़ा मन, सारी हाण इतनी छो में ना होया करी। मेरी बात सुन। हाँ, तेरी सुणा। माँ बेटा नै घणी हद कर ली, इब टिक जाओ। मन्नै के कर दिया? हाँ? ज्यादा ना बोल्या करी, बोला ही बहुत सै। के कोनी करे भागवान, तो माँ बेटा नै कसर भी छोड़ राखी सै के? हैं? गाम राम सारो कह सै, गामणां नै बेरो कोनी तम किसा क बुला सो। तू गाम राम नै छोड़, तू अपणा टेटुआ बंद राख्या कर, नहीं तो इसनै मन्नै और भींच दूंगी मैं। भागवान, हाथ जोड़ूं मैं तमनै, किमे ये तमाशे ना करया करे। थारी काली गऊ सै। काली गऊ सूं अर धोली गऊ सै। तंग ना करो। तंग ना करो। ये तमाशे बंद कर दे। किमे तमाशा कोनी करूं, हाथ जुड़वा ले, मन्नै बख्श द्यो। तेरे तो फांसी ला राखी सै, तन्नै बख्श द्यो। माँ, माँ, एक 20,000 रुपये दे दे। कित जा बेटा? क्यों मेरा मुंह खुलवा रहा माँ? तन्नै सारी बात का बेरा, मैं कित जाया करूं। अच्छा, वो ए काम जा के अपन ले। फेर अपणी अलमारी में धरे सै, तन्नै बेरा ए सै, ले जी। भागवान, ना बिगाड़े छोरे नै, यो हाथी रहो ना, बाथी रहो। के बिगाड़ दिया बाबू? क्यों, शर्म कर लिया करे, अरे आराम तै रह ले इस घर में। तन्नै किमे करया हुंदा नै, तो ये खुटप्पे मन्नै ना करने पड़ते रे। ये सींग मारै सै तेरे। के कोनी करे भाई मैं? ब्याह दियो, ब्याह दियो तन्नै, पढ़ा दियो, लिखा दियो, पाल दियो, पोस दियो, और के करूं भाई? ये दुनिया करे सै यो, तू न्यारा करे सै यो काम है। तू के ऊपर आने देगी मन्नै? तू न्यू कर बाबू, अपनी ना उड़ै जाके पड़ जा, जा बैठक में, या बता दी तेरे तै, जा, चल्या जा। निकाल दे उड़ै। चल्या जा, और उसतै बाहर ना लिकड़्या कर, कई बार बता दी ना, ठंडा देर नहीं लगाऊंगा मैं, या बता दी। अरे कोई ले जा और धर लिए, धो लिए। कति शर्म नाम की कोई चीज कोनी। जच के बराबर में। कह दिया, कह दिया। हाँ, देखो कर काट। चल्या जा। चल्या जा। आए माँ, इसनै क्यां नै बिठाई रख्या अपणे धोरै? अपणे सारे भेद जाण ज्यागा यो। आ तड़कै नै न्यू मान ले, अपणा सब तै बड्डा दुश्मन यो होगा। 14 ही साल सै ये बोल जाएगा, इसकी जबान नै खींच के रखूंगी, ठीक है? यो ही रहेगा फिर। इस बात का तो मन्नै बेरा है, आखिर माँ किसकी है? बेटा, मन्नै तो या तेरी बन्नो भी बहुत तेज लागै सै, सारा दिन कान उरै शीशे के सहारे रहे हैं। माँ, घणे कान लगाओगी तो घणी तगाजै तै ऊपर जाएगी। किमे न किमे इसका बंदोबस्त करे। जो पहली का करया था, वो ही इसका कर दूंगा। हाँ, नहीं तो या टिकण कोनी देगी, छपकली सी सै या। माँ, ASI का भाणजा हूँ, सारे तूती बोल रहे हैं मेरी। हाँ, जिब्बे तो आपां ना कोई जीण देगा, ना कोई आड़ै जीण देगी गाम में। मन्नै के लेणा चाचे ताऊआं तै अर कुणबे तै, जब मेरे ऊपर मेरे मामा का हाथ सै। चाहे एक नंबर का काम करूँ, चाहे दो नंबर का करूँ, मन्नै तो कोई किमे नहीं कह सकदा आड़ै। भाड़ में पड़ो चाचे ताऊ, सुसरां की कमाई खावां सां हमें। मैं ना मानता माँ फिर उननै। हाँ। ना, चिंता ना करे। पैर की जूती समझूं सारयां नै। हाँ, यो कोई बात हुई? हम तो कुणबे की दाब में रह जावांगे, यो एक काम रह गया। और इसका ख्याल रखिए माँ। मैं आप रखूंगी, उरे भीतर तै बाहर कोनी पड़न। चुपचाप रहे ना, बुत बन के रहे ना इस घर में, तो इसकी सांस चाल रहे हैं। जिस दिन कान ठाए ना इसने, उसे दिन इसका न्यू मान ले तू, सांस बंद है इसकी। टेटुआ भींच के ना ऐसी मारूंगी बगा के, तू इस चीज की चिंता ही ना करे। टेटुआ भींचना माँ, तन्नै अपणा छोरा जाम राख्या टेटुआ भींचना। हाँ, मैं तो पाधरी कर दूंगा। ना तो ब्याह जाए होया तो मैं कर दूंगी यो काम है। अरे माँ, इस तरह डरा धमका के 10 लाख रुपया की कही थी, इब ताईं ऐ तै बै बोली नहीं है, रुपये आओगे कि ना आओगे, आज जवाब लूं उस दौर में। ठीक सै बेटा, इसका भाई है ना पुलिस में लाग रहा है, और दो नंबर के कमाओ सो निरे डंडे मार मारे, के काम आओगे ले ले। इसका एक और ब्याह हो रहा है, आज तक तो ना बताई, तक मेरे पहले और भी ब्याह हो रहा है। ये किसी बात करण लाग रहे हैं रुपया की। मतलब ये दोनों माँ बेटा ने उल्टे काम करण लाग रहे हैं। ठीक है, यो रुपया नू ही ना आंदा, मैं तो नू सोचूं कि यो काम करे है, यो नू कह कि मैं नौकरी लाग रहा हूँ, या ही नौकरी करे है के, के बेरा कितनी छोरियां की जिंदगी खराब कर दी होगी इनने। भाई तै बात करनी पड़ेगी, बताऊं कि ना बताऊं। पहले नू करूँ, सारी बात इनकी है ना, छानबीन कर ल्यूँ, फिर ये बात करूंगी भाई तै तो। ठीक सै माँ, मैं उसतै जाके बूझ ल्यूँ मैडम तै, के करेगी, के ना करे। और सारा भेद ना दे दिए, या और बताऊं सूं। ना। हाँ। ठीक सै माँ। ठीक सै बेटा, कर अपना काम कर। हम किसे ने भेज देंगे माँ बेटा, हवा खा जाओ। हमने के काम सै, यो ही काम सै। हम तो चाचा ताऊआं ने समझां ने, तू क्या ना खाया बेटा, यो आप बावली बावली बात करी जा सै। ये बात है, बस एक बार बात तो करनी पड़ेगी इसके लिए। के करण लाग रही है? वो कुछ ना, बस चा बनाऊं थी। चा बनाऊं थी? चा तो तू बाद में बनाइए, या ना। वो 10 लाख रुपए कही थी मैंने। 10 लाख रुपये? हाँ। वो कोना करी मन्ने मेरे भाई तै बात। अरे 6 किल्ले बांटा हूँ तेरे। तो 6 एक किल्ले की कीमत 50 लाख रुपये है। कितने होगी? मैं उड़ै जमीन लेके आऊंगी? क्यों? कौन सी बाहण है जो अपना भाई का हक आड़ै लेके आया करे? कित्ते भाई का हक कोनी। और जब बे तो चल तू छोड़ किल्ल्यां ने, 10 लाख की कही है ना, 10 लाख तो ले सका है। वो चल ठीक है, 10 लाख रुपये तो मैं ले आऊंगी, पर मन्ने थारे ते एक बात करनी थी। के बात करनी थी? मतलब, थमने म्हारे ते या बात क्यों छुपाई कि थारे पहले भी ब्याह हो रहा है? के बोल रहा है तू? अरे किसने कह दी? किसने कोना कही, मैंने अपने कान ही सुनी है। थम दोनों बाहर माँ बेटे बात करण लाग रहे थे ना, मैंने थारी सारी बात सुन ली। मतलब, थमने म्हारे गैल इतना बड़ा धोखा करया है, शर्म लाज कोनी आई थमने? हाँ, ये सारी सच्चाई ना मैं अपना भाई आगे बताऊंगी ना, जब नू देख लियो थारे गैल के करेगा। बताओ तो जब की ने, जब बताण जोगी रहेगी तू। और मैं नू चाहूंगा, 10 लाख रुपये आने के बाद मैं तेरा काम खत्म करूंगा इतना, हैं? लेकिन तू तो बहुत जल्दी जाना चाहो ऊपर, हैं? इतना प्रेम तेरा ऊपर लद है कि तू तो, हैं? कान लगा के सुने बात म्हारी, है? अरे जिसने म्हारे ऊपर कान लगाए है ना, वो आज ऊपर जा रहे आदमी, अर तन्ने के छोड़ दूंगा मैं, बस इतना था। पर यह बात भी ध्यान रख लियो कि मेरा भाई पुलिस में लाग रहा है, तो हमने घिसड़ा घिसड़ा मार देगा। किसका तेरा भाई पुलिस में लाग रहा है? अरे मेरा मामा तने बेरा के पूछी होड़ी चीज है, और आज तक मेरा कोई हाथ नहीं लगा सका। ये तेरा भाई के कर लेगा मेरा? तो जरूरी ना कि जो गुनाह करे उसने खुल्ला में छोड़ेंगे, ठीक है? तू अपना मामा के दम पर कूद रहा नहीं, तो मैं अपना भाई के दम पर। आई बात समझ में? और थारे दोनों माँ बेटा का ऐसा हाल करवा दूंगी, खाना कुत्ता खीर। याद रखियो या बात है। बस बोल ली। बोल ली कि ना बोल ली, इबे फोन करके बताऊंगी। बताण जोगी रहेगी, जब बताण दूंगा ना मैं तने। क्यों कर, आज तक तू बतेरी उड़ ली, लेकिन आज तक तेरे पर ने ये कतर दिए नू समझ ले। और आज तक तू इस घर में कैदियां की ढाल रहेगी। आज तक तने बतेरी चुपड़ी खा ली, आज तो सुक्की रोटी मिलेंगी तने। आज तो तेरे नरक के दिन शुरू हो गए, नरक के। तेरा एक शैतान के लिए पंगा ले लिया है। यदि चुपचाप यदि सुन भी ली थी तो अपने भीतर पी जांदी रे, यदि तने जीना था तो। लेकिन ना, तेरा तो प्यार ऊपर अच्छा, बहुत है। तू के तो बहुत ना, थारी बात सुन के मैं चुपचाप रह जाऊं, हैं? के बेरा थमने कितनी छोरियां की जिंदगी खराब करी है। मैं नहीं चाहती कि थम और भी किसी छोरी की जिंदगी खराब करो। मेरे गैल तो जो होगा वो देखी जागी, पर थमने जीण जोगा ना छोड़ूं मैं। अच्छा। मेरा हाथ छोड़। हाथ। हैं? हाथ। हाथ। हाथ पकड़, हैं? चल। बाबू जी, दिन कोठड़ी के लिए कौन सी है? इसका ताला क्या इतना खोलते? आज तेरे खातर उस कोठड़ी का ताला ही खोल दूंगा। मगर चल। नमस्ते मौसी। नमस्ते बेटा, नमस्ते। लो मौसी, आज पहली सैलरी आई है, सब तै पहला मखा मेरी मौसी का मुंह मीठा करा के आऊंगा। ठीक करया बेटा, ये तो बहुत खुशी की बात है। अरे मौसी, सुनीता कित है? आज है ना, हाँ। बाजार में लेके जाऊंगा सुनीता ने, और उसकी मनपसंद का चीज है, जो भी सूट पड़वाओगी, किमे और लेओगी, सारी पूरी करूंगा आज। बेटा, किसी बात करे सै? म्हारे तो वा नू कह के गई थी, मेरा भाई लाग गया नौकरी, और खुशी खुशी में हम तो सवामणी लगावां सां। किसी सवामणी मौसी? और सवामणी लावां तो तमने के बुलावां कोनी रे? क्यों मजाक करो हो मौसी? अच्छा, मजाक करण ने तू ही पाया मने? किसी बात करे मौसी, ड्यूटी पर तो शाम ने रोज घरां जाऊं हूँ, और घरां जाऊं तो पाओ कोनी रे वा। ई मन्ने कोनी बेरा पाण का, तमने बेच तो ना दी सै वा, किते आगे टपा दियो पीसां के चक्कर में। इसी के सही कहूँ सूं मैं। अर टोह ले अपनी बहन ने, पुलिस में से तू आगे जाके पूछ ले किसे ने, और बहू ले लूंगी मैं मेरी। अजय, किस तरह आया? मिठाई? मैं तो पहली तनख्वाह आई थी जी। अच्छा। मैं खुशी खुशी के पहला मिठाई मौसी होर ने खुआया हूँ। अरे तू आड़े मिठाई बांटण आ गया, तेरे गाम में कोनी बांटी के? वा तेरी बेबे होगी, 2 दिन हो गए जाई उसने घर ने। नू बोली, बोले, सवामणी लगावांगे, मेरे भाई की नौकरी लगी है। आड़े आके तू बैठ गया, उसने के ली लिया अंदर, जा आड़े आया था तू। नू कह सै कोनी आड़े तो। सै कोनी? हाँ। तो कित गई फिर वा? बूझ इसने। तो इसी बात होंदी तो मैं लेण कोनी आऊं के? सुणे रिश्तेदार, आड़े तै 2 दिन हो गए उसने जाई, 9 वाली बस में मैं बिठा के आया था उसने। तो घरां तो कोनी गई जी। तो घरां ना गई तो तू बेरा पाड़, पुलिस में तू लाग रहा है, मैं कोनी लाग रहा। आड़े तै मैं कह तो तन्ने टिकट दिखा दूं। तो ले उसने कन जाके। तो म्हारा काला मुंह करवाओगे तमी। के कहांगे हमने गाल गली में? था मैं उसका। मखा के मैंने नू कह देगी, एकली आई हूँ, नू आई हूँ। टिकट की फोटो भी खींच के ल्या रहा हूँ अपने फोन में। बोल, और के दिखावां हमी? तो मेरे तो फोन तो कर दो जी। फोन करने बोल। थारी, तेरी भाण पढ़ी लिखी है, सीधी आई बने एकली जावे है, कोई न्यू सै ना लीब नहीं गई है। वो 10 साल का बालक सै, तेरे धोरै फोन करांगे हमी? फोन कर दियो रे। हाँ, यो तो करड़ा काम हो गया। जब उड़े कोनी वा, ना आड़े, तो गई कित? अपना तो काला मुंह करवाओगी, म्हारे तो पूरा खानदान में कोई सा कांड कोनी होया है। फिर ओड़े तो जाओ और तो जी मैं के बताऊं कोनी रहा आपने। और एक बात का जिक्र कर रखा सै। किसे बताण जोगे हो, किसे बताण जोगे कोनी थम। ठीक है, हम तो नरे के कहूं मैं थारे ते भी। न्यू कर आड़े तै लिकड़ जा तू। जा बेटा, ले इसने। आया साड़े। मिठाई केले, सवा मणी ने जीम के, बांच नंगड़े। माँ, खींच के लिया कर इसने। आ कित के केले, कित की मिठाई? आया सै, मन्ने के बेरा, मैं जाणी सवा मणी के ले आया सै बेटा। मन्ने बेरा सै यो। मन्ने कती बांध जोड़ के कती कोठली में गेर राखी सै। इसे नहीं करे। हाँ। और मिस्त्री ने बुला के एक आला छुटवाऊंगा बस, रोटी देण ती। कती ना भीत नू तो चिणवा दूंगा कती। नहीं कराई। हाँ। पूरा हाँ सै। सही करया। जबान तै ना लटकाई। ना, मैं कोनी। मेरे बाबू ने संभाल के राखिए, इसका गंडा मैं अपना आप बांध दूंगा। इसने तो नू एंट्री कोनी होण जो तेरे बाबू ने तो। यो तो लपना सै। और बल्कि ने इनके ऊपर आप वाह बात से दबाव बनावांगे कि गई कित, गई कित, ना, ढूंढो। बास भी कोनी आने बस, हाँ। मैं मेरे मामा तै बात कर ल्यूं हूँ, नू नू बात होगी है, मेरा मामा आप संभाल लेगा बात ने। एक काम और करांगे, वो चूड़ी सै ना एक तागा बांध दी, दोनों बता। छोड़ू था मामा ने, सब खणा खणा करांगे। चूड़ी चाड़ी उसकी सब के मैं कर दी। हाँ। वाह कती मन्ने उसकी टेंशन ना ले, बांध के बिठा रखी कती वाह, वाह नहीं हाल सकदी, उड़े तै लिकड़ेगी तो उसकी लाश। लाश ए लिकड़ेगी, नुई बड़मा होगी भाई। और यो एक तजर्बा बढ़िया सै। मेरा आगे पाछे तो आओ ने, तो दबिए ना। ना, ना, देर के भीतर एंट्री कोनी होण दूं। मैं थारी सारी सुणू था, तू दबण लाग रही थी जब आया मैं भाज के। ना। कदे माँ, माँ पोल पट्टी पाड़ दे। ना, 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 मतलब ये कोनी पोल पट्टी पाड़ दे। अरे ये केले माँ, के धरे, हर ये बगा, ये गाय खा लेंगी, हम कोनी खा, के भरोसा के? फेंक इन्ने। आड़े खावांगे हम ही, आया सै, आड़े नंगड़े, चाल के ने, यो हमने बेवकूफ बनाओ सै। काल का कुतूरिया। मौसी नू लाग गया, मौसी नू लाग गया। चलो रे, किस तरह ये गाड़ी भी देख, न्यू कोनी संभाल रखी। ए भाभी, राम राम। राम राम देवर, राम राम। राम राम, राम राम भाभी। हाँ। किधर चल पड़ी? बस उरे ने आई थी, फिर मैं खनून ने जाके आऊँ एक बार। के बात, तेरा चेहरा उतरे उतरे लगे, के बात, के पहले खुश रहा करदी तू, के बात होगी? बस के बताऊं देवर। हैं? बहू ने ना 4 दिन हो गए आज गई। बहू गाम जा रही होगी? उसका भेद दे कोनी, गाम सै कित सै, वो का भाई आया था, अर न्यू बोल्या उड़े तो कोनी। भेद दे कोनी? हाँ, हाँ। ये भाभी। मन्ने तो इसी चिंता हो रही है देवर, दिन रात नींद ए कोनी आओ। इसी किसी भूल आई तू, तने भेद दे कोनी, गाम में काला मुंह हो जाएगा तेरा तो। न्यू कह थी, सवा मणी लगाओ, मेरा भाई सरकारी नौकरी लग गया है, 2 दिन खातर घाल दे माँ। अच्छा। हाँ, और गई थी, उसका तो भेद दे कोनी, उसका भाई आया था, बोला, "म्हारा तो गई ए कोनी।" गई ए कोनी? हाँ। भाभी, मन्ने तो पहले लक्षण दिखे थे, वा बहू तो डटण की कोनी थी। के करूँ स्याणा, मन्ने तो दिन रात की चिंता हो रही सै, छोरा न्यारी चिंता हो रही सै। इब करी ना चिंता, इब चिड़िया चुग गी खेत, इब पछताए के होवे, हैं? के करूँ, किमे राह बता तू। जिद बढ़िया रिश्ता कराऊं था, जिद तो तू मानी कोनी। बस मेरी मत मारी गई देवर, के बताऊं। मेरे पर तने भरोसा कोनी करया ना? भरोसा तो था, वाए बात सै कर्मा में लिखी सै न, बालकां का वाए हो देवर। जिद तो तेरा न्यू होगी, जानी यो तो बढ़िया लोभी सै। ना, लोभ की तो किमे बात कोनी थी देवर। ए भाभी, वा बहू गई ना तो आवे भी कोनी, मन्ने बेरा सै। न्यू के बोलो सै देवर? मन्ने लक्षण शुरू दिन के सुन राखे जगह में कि किसी की बहू सै तेरी। अच्छा। बाहर भी चर्चे चल रहे उसके, तू सोच दियो कदे। अच्छा। हाँ। थारा घर की पूरी बेइज्जती बन रही है। अच्छा। हाँ। अच्छा के, तू तो इबे बावली रहेगी। तन्ने पहला कोनी बताई। के बताऊं भाभी, इन बातां के जिक्रा करूं, हैं? देख्या जचा तो मेरे भी न्यू ही थी, फिर मेरे न्यू नहीं बेरा था कि या न्यू कर जाएगी। बाकी भाभी, इज्जत बतानी सै ना, बचानी सै, तो इब भी मेरा कहना मान ले। हाँ, बता दे। तेरा इतना बढ़िया छोरा देख, छैल बगा सै। हाँ। एक दिन कदे नेता बनेगा, बढ़िया बनेगा, ये तो बनेगा मेरा बढ़िया। लोगों के लिए उठ बैठ सै इसकी। हाँ, छोरा बहुत अच्छा सै मेरा सेठ जी, छोरा तो कमी ही कोनी क्याहें की भी मेरे बेटे में। बाबू उसके कड़े मेल की थी, हैं? ना, मेल की तो कोनी थी। अरे भाभी, इतना बढ़िया रिश्ता करा दूंगा, ये भी मेरे निगाह में सै एक छोरी। अच्छा। हाँ। हाँ। भाभी, एक की छोरी सै। हाँ। और उसका बाप के 20 किल्ले आवें सैं, और बाप के मरे पाछे किल्ले उसे के तो सैं। देवर, और मन्ने के चाहिए? बहुत है, सोने में सुहागा लाग जाएगा, ये तो बढ़िया काम हो जाएगा। भाभी, बात तो जिद बनेगी ना, जिद मैं बनाऊंगा, सारी मेरे हाथ में सै। फिर तू मेरे कहणे तै चाले तो कोनी? तेरे कहणे तै चालूंगी, इबके कुआं में पड़ूंगी स्याणा, तू बता दे जो किस तरह करेगा तू ये इंतजाम। चल यार, इब तो कदे का काम कर देंदा। फिर कर्मां के लेख सै, कर्मां के लेख उघाड़, उघाड़, उघाड़ देख, इब तू मन्ने के बार बार। ठीक सै, छोड़ उन बातां तो, इबे कोनी बिगड़्या सै किमे। हाँ, बता। अरे मैं कर लूंगा बातचीत। हाँ। कह दूंगा बढ़िया छोरा सै, और छैल बरगा छोरा तो पसंद आवेगा देखदी देखदी। इतना तकड़ा छोरा अपना गाम में कोनी पूरा है। मेरा छोरा तो इसा हट्टा कट्टा सै। उसने क्यामी बताणी सै, मैं कोनी जिक्रा करूँ उसका ब्याह हो रहा सै। हाँ, ठीक सै ना? बताइए ना। भेद ना लगना चाहिए। ना, मैं कोनी लगाऊं। तेरे हाथ में सै सारी बात। लेके आऊं ना, जिद कोई पड़ोसी ने नहीं बेरा होना चाहिए। ना, मैं तो बताऊं ही कोनी सा, लाइट बंद कर दूंगी उरै आली। किसी बात करे सै भाभी, मैं रात में अंधेरे में लेके आऊंगा हमने। अंधेरे में ली सन। तू तो बावली रहेगी। अच्छा, अच्छा। दिन में लेके आऊंगा। अच्छा, दिन में ले आऊंगा। दूसरा ने कोनी बताना, रिश्ता ले आ रहे सै। मैं हमारे पड़ोस की तो कोनी सै, देखे भी कोनी। अरे थारा बलवान ने भी दूर रखिए, वो काम खराब कर देगा। यो चुगल सै, यो दाप के चुगल सै। उसने किन्ने भेज दी बाहर। बाहर भेज दी। जिद आऊं लेके रिश्ता। हाँ। समझ गई ना? हाँ, भेज दूंगा। ठीक सै ना? हाँ। और फिर भाभी देख, रिश्ता कराऊं सूं, फिर मेरे कानी भी तो किमे निगाह होनी चाहिए ना, हैं? गुट्ठी तो गुट्ठी, मैं सुनार के जाऊं थी। हाँ। फिर मैंने सोची ले, इब रामपाल मिल गया मेरा देवर, इससे ही बात कर ली। एक क्यों, दो करवाऊंगी और बोल। देख भाभी। जो मोटे तै मोटी आंगली सै ना, उसका नाप दे, दो बनवा दी। देख भाभी, गुट्ठी मोटी पहरया करूं मैं। ठीक सै, मोटी, आधा तोले की बतेरी। काम भी तो मोटा कराऊं सूं। हाँ, मोटा, ठीक सै। आधा तोले में क्या आवै सै? तो कम से कम 2 तोले की होनी चाहिए। गुट्ठी 2 तोले की आवे, फिर चैन बनवा दूंगी। हाँ, या काम ठीक सै। हाँ, चैन बनवा दूंगी। तू तो मेरे जी 100 तोले कराओ तो भी थोड़ी सै भाभी, नू देख ले, खेल लगी रुपया में, करोड़ां में। ठीक सै, हाँ। ठीक सै। ठीक सै ना? ठीक। राजी राजी होके जाई तू। ना, राजी होके जाऊंगी। अरे यो काम है ना, पक्का करिए। मेरी बात सुन ले। हाँ। मैं बता दूंगा तन्ने शाम ताई। शाम ताई बता दी। आज ये पर करना है। घरे आके, और ज्यादा तू उरे आना ठीक कोनी, कोई अड़ोसी पड़ोसी में ना, मैं किसे ने कोनी बैठण दूं, इतना है ना, कुआड़ बंद रखूंगी, तो आओगा ना जिद्दे खोलूंगी। फोन कर लूंगा मैं। हाँ, फोन कर ली। जिस टाइम आना होगा। हाँ, कर दी, कर दी। और मेरी बात ध्यान रखिए, बलवान ने ना निगाह पड़न दीजिए इस बात की। वो तो नास की टाटी सै, उसका तो मैं कान में कोनी बड़न दिया, हमारी चाला माँ बेटा की। उसने किते भेज दे मेला माला में। हाँ, भेज दूंगी, 2-3 दिन किते गाम भेज दूंगी। उड़े भैंसां का मेला लग रहा है गोरखपुर में। हाँ, उड़े भेज दूंगी। जाके जा। टेंशन ना ले। ठीक सै भाभी। काम पक्का कर। तू जा, चिंता ना करे। राम राम देवर। हाँ, ठीक सै, राम राम। ले भाई, आज कई दिन तक मुर्गी फंसी है, जो गंडा तो बांधना पड़ेगा। चैन बनवाओगी, गुट्ठी बनवाओगी, मौज होगी भाई। अजय, हेलो। जय हिंद। हाँ, जय हिंद। वो तो ठीक सै, कड़े खो रहा है? के बात है, नौकरी करण की नीत कोन्या के? ना मैम, नौकरी तो करनी है, और नौकरी खातर तो मैम मैंने बहुत मेहनत करी है, फिर के करूँ, घर की समस्या में उलझ रहा हूँ। घर की समस्या? इसी के समस्या होगी जो तू आपा खोई बैठा सै, बताओगा किमे? समस्या के बताऊँ मैम, बहुत बड़ी समस्या है। हाँ तो बोल के बता, जब बेरा पाटेगा, करांगे हल, अगर म्हारा हाथ में होगी तो। ना मैम, इसी हल हो और ना तो मैं करवा लूँ, सारा एंड लिया मैं। के बात, किसी ने जादू टोना कर दिया के, जो म्हारा हाथ में कोनी? जादू टोना कोन करया मैम। तो? मेरी बेबे है, और वा 1 साल पहला ब्याही थी। अच्छा। और वा कोन पाण लाग रही। पाण कोना लाग रही? अपना सासरा में होगी और कित जाती? सासरा में कोनी मैम, अर मन्ने तो है ना, अपना महकमा तै भी खूब मदद मांग ली। कोई हेल्प करके राजी कोनी मेरी। क्यों, एफआईआर करवा, कार्रवाई होवेगी, क्यों ना होवेगी? अपना महकमा में तो सही जी, राजनीति में बहुत बड़ा हाथ सै उसका। अर मन्ने तो नू डर लागे है, कदे आपकी नौकरी भी जांदी रहे, अर अपने बरग्यां की बहुत नौकरी खा ली थी। इसी के तो सब हो। और चलो, तेरी बात भी मान ल्यूं, अगर राजनीति में जान पहचान है, तो खतरे की तो बात सै, पर तू चिंता ना करे, तन्ने अपनी प्रॉब्लम बताई है ना, तो इसका हल काढांगे जरूर। आज तक सालू ने कोई केस अधूरा ना छोड़ा है। अर फिर तू तो अपने डिपार्टमेंट का आदमी है, तो तेरा केस मैं हाथ में ले बिना क्यूकर छोड़ सकूं सूं? तू चिंता ना करे। अच्छा, नू बता, चाहे कितनी बड्डी तोप हो अर किसा ए खानदान हो, पर कोई ना कोई तो राजदार होगा उनका भी। राजदार तो है मैम। कौन? एक है बस, जो उनका पूरा सारा घर की लेण देण आला सारा काम करे है वो। अच्छा, जाणे सै तू उसने? हाँ, जाणू हूँ तो जी। बस तो। वो लाला जी है। अच्छा, लाला सै। ठीक सै फिर, केस की शुरुआत इस लाला जी तै करां। चल, कर स्टार्ट गाड़ी। के बात? मजा आ रहा है ना? हैं? ले, रोटी। भूख लाग रही होगी ना? हैं? लाग रही ना भूख? ले, रोटी खा। रोटी खा, रोटी खा। भूख ना लागी है? हैं? के बात है? मेरे राज खोल लेती तो, हैं? खोल लेगी? किसे कुछ भी ना बताऊं। अच्छा। बस एक बार मेरे भाई से बात करवा दो। अच्छा। सब तो हो गया, मैं न्यू कर लूंगी। हाँ, तेरे भाई ने बता दी, मैं अपने गल में फांसी घाल दूं, हैं? हूँ चाहती? ना, आप तो कुछ भी ना कहो। तेरी अड़ थी ना, नाश नहीं करूंगी, नाश। अच्छा, यदि कुछ जीना चाहो ना, कुछ, ये तू खा। हैं? तो मरना चाहो ना, तो मर। मेरी मान, कारण है, मेरी पतिव्रता नारी, कबूतरी बने। घणा उड़न का जी करता था। उड़ गई, खतर दी तेरे पर। हैं? बोल इबे। सै के नी कुछ जबान में? हैं? तर, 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 शर्मा बोल्या करदी। क्यों? कित गई तेरी जबान? दिखा, दिखा, बड़ी। और एक खुशखबरी और दे दी तेरे। तेरे हस्बैंड का ना तीसरी बार ब्याह होने लग रहा है। अब तू इतना जमीन खोऊंगा। ठीक है? अच्छे मन दूंगा। मैं तेरे सत्संग की बात रखूंगा। खरीद के खा ले, ठीक है? ये 3-4 दिन में नहीं। भाई ने क्यूकर बताऊं, क्यूकर लिकड़ूं इनकी चाल से? भगवान, तू ही जाके कह दे एक बार मेरे भाई तक, ताकि उसने बेरा तो लाग जाए कि दुश्मनां ने उसकी बाण गेल्या के कर रख्या। या ही दुकान है के? हाँ, या दुकान है जी। बहुत देर होगी बाट देखदे, आया क्यों ना फिर वो? यो आ गया जी। राम राम जी। राम राम, तेरी दो बार। आप उरे क्यूकर जी? के बात है? मेरे आणी पाबंदी सै उरे? के बात हुई जी? कुछ ना ला, तेरी बाट देखां थे, मैं कहा दुकान का मालिक ना आया है। हाँ, दुकान तो खोलूंगा। अच्छा, चलो बढ़िया बात है। आमदनी ठीक हो रही है? हाँ, सही चल रही जी, बढ़िया जी। हाँ। आप जैसी दया है जी बस। तो डरा क्यों? मैं हफ्ता लेण आई हूँ, इस तरह डरण लग रहा। ना, ना। चलो, चाय पानी पियाऊं जी? ना, चाय पानी तो रहने दे। मन्ने तो कुछ जानकारी चाहिए थी तेरे से। मेरे ते जानकारी? हाँ। बताओ जी। अरे तेरा गांव में कोई बलवान नाम का आदमी, जिसका छोरा का नाम करण है, जाना है? ना, मैं कोनी जानू जी। मेरा के काम पड़ता जी? मैं तो अपनी दुकान खोलूं। लाला, सोच समझ के बोल, या वर्दी मजाक खातर ना पहर रखी। इतना कड़े टाइम सै जी मन्ने बेरा पाड़न ने, हैं? जाने है? अपना काम तै फुर्सत कोनी मन्ने तो। मन्ने पूछी, जाने है? नहीं तो जाने है? हाँ, जानू तो सूं जी, गाम का सै, जानू तो गाय सै। तावली जीभ गेर दी। बात सुन मेरी। हाँ जी। उसका छोरा का ब्याह हो रहा है। हाँ, हो रहा होगा जी। हो रहा होगा? हाँ, हो रहा जी, हो रहा। किसने करवाया था? पक्का? हो रहा होगा, या के बात करे लाला? रिश्ता तो तन्ने करवाया था। ना जी, मन्ने कोनी करवाया। छोरे ने कौन जानता? हैं? कौन सी भैया? मन्ने तो कोनी, पहली बार देखा है। एक गलत घर में रिश्ता करवा के एक मासूम की जिंदगी खराब कर दी, के कह है? मन्ने बेरा कोनी, मन्ने कोनी करवाया। सच्ची बता, तावला तावला। रिश्ता तो करवाया तो था जी। करवाया था नी, मन्ने सुनी तू, इब फेर करवाया है? ना जी, ना जी। झूठ ना बोले लाला। मैं तो लोलवा से कोनी जीतता। अच्छा, गलत नहीं कहावत सुनी है। हाँ जी। पुलिसिया गेली अर डॉक्टर गेली ना तो दोस्ती भली होंदी ना दुश्मनी। बेरा होगा? हाँ, बेरा जी। फेर है? इसी गलती कोनी करूँ जी आगे। आगे करेगा तू गलती? हैं? करेगा? ना जी, मैं तो किसी के रिश्ता कोनी कराऊँ बस। जब मैं कहण लाग रही तू गलती करेगा, रिश्ते भी करवाओगा। हैं? हाँ, करण का रिश्ता तन्ने दोबारा करवाना है। के बोलो जी आप? मैं रिश्ता कराऊंगा जी। कराओगा ना? और मेरे गेल कराओगा। हैं? किस गेल? आप गेल? हाँ, मेरे गेल। के बोलो जी आप? हाँ, ठीक है जी। हाँ, समझदार तो है लाला तू, है ना? ठीक है जी। अर खबर नहीं होणी चाहिए कानो कान के रिश्ता क्यों होण लाग रहा है। आगी बात समझ में? ठीक है जी। लाला, बात सुन लिए, जै तन्ने मैं सासरा नहीं भेजी ना, फिर सासरा जावा तू, और वो भी चाकी पीसण। ना जी, समझ गया। तेरे जो काले धंधे चाले हैं दुकान के नाम पे, ठीक। सारी खबर है। खबरियां तनखा नू ही ना देंदे हम, ध्यान रखिए। ठीक है जी। हाँ। आप जो कहोगे उस तरह हो जाएगा जी। होना चाहिए उस तरह ही। तेरे वर्गे आदमी के कारण तो ये घर टूटते हांडे हैं, नालायक। राधे राधे रट्या करो, हरि राम करया करो, सुबह शाम रट्या करो, हरे कृष्णा भजो। हाँ देवर। क्यूकर ताली सी पिटण लागी सै न्यू? बस राम के नाम ल्यूं थी स्याणा। अच्छा। और चलो, बहुत बढ़िया बात है। मालिक। हाँ, हाँ। हाडां में, घर में सुख शांति दे। सुख शांति के, बस तू न्यू सोच ले, तेरे सुख के दिन आ गए तो। अच्छा। हाँ, यो तेरा राम रटेड़ा काम आओगा ही। आओगा ने, हाँ। मैं जिब्बे तो दोनों टेम रटूं, स्याणा। बढ़िया खबर ले आया सूं जमा कती बढ़िया। हाँ, बता। इब रिश्ते तो कई सै सीध में भाभी। हाँ। इब न्यू सोचूं सूं कुण सा कराऊं। कोई बढ़िया हो ना, वो करवाइए। म्हारे बरगा। हाँ, थारे बरगा कोनी, थारे तै कई गुणा ऊपर सै। ओह, ए भगवान, फिर तो म्हारे अच्छे करम सै। एक रिश्ता आया सै सीध में। हाँ, बता। पुलिस में तो छोरी लाग रही सै। हैं? हाँ, और 20 किल्ले जमीन सै। हाँ। और सुन ले भाभी, किल्ले किल्ले ना, तनखा तै ऊपर के मोटे पीसे के कमावै सै, थानेदारनी सै, थानेदारनी। अच्छा, लाला जी, थानेदारनी से तो कदे हमने घलवा दे, मेरा तो कोनी जचे, मैं कोनी करूँ। भाभी, धन के खातर तो तन्ने दो बहुआं की बलि दे दी। अरे तेरे धन आवै सै तो तू गेल नै खिंचावै सै। के करूँ स्याणा, डर लागै सै। अर तेरे नै विश्वास सै नै, तो तै ठोस दिल खोल के करवा दे, अर कोई आफत नहीं आणी चाहिए। भाभी, मेरे कहणा में चालेगी तो कोई दिक्कत कोनी आवे। ना स्याणा, तेरे कहणा में चालूंगी मैं। गेला भी तो मेरे कहणा में कोनी करवाया रिश्ता, जिधर दुख पावै सै। इब बार बार में ना गावै स्याणा वा बात है। अर इब करवा दे तू। सीधे खाते में पीसे आओगे, तेरे छोरा का ज्वाइंट खाता करवा दूंगा बहू गेले। अच्छा। उसे का खाता में पीसे आओगे, टेंशन मत ले। ठीक, ठीक, यो करवा लाला जी। रिश्ता ऐसा ल्या दिया सै भाभी, तेरा छोरा भी थानेदार कुहावैगा। रिश्ता तो तन्ने ल्या दिया देवर, फिर मन्ने तो थोड़ा डर लागै सै, कदे किमे गड़बड़ ना हो जा, थानेदारनी सै। ए भाभी, तू तो खामखा डर रही सै, हैं? थानेदारनी सै वा। तेरा छोरा दो नंबरी सै ने, तो वा 10 नंबरी सै, 10 नंबरी। तू कती नोटां के बेड पे सोवेगी। मन्ने यही चाहिए, करवा दे तू काम। अर तेरी चैन की ओटली मन्ने 2 तोले की बनवा दी, ले बस। ना ना भाभी, मन्ने ना चैन चाहिए, ना गुट्ठी चाहिए। मैं तो न्यू चाहूँ सूं, तेरे छोरे का घर बस जा बस। के दिक्कत आ गई? ना ना, ठीक भाभी, मैं तो न्यू लिहाज में कराऊँ सूं। ना, पर आऊंगी उरे तै करवा दूंगी, न्यू ही गेला ना सरकै। भाभी, मेरे धोरै भतेरा धन सै, हैं? टेंशन ना ले तू, मैं तो न्यू ही करवा दूंगा। न्यू ही करवा देगा, और भी बढ़िया। अर चा प्याऊंगी देवर ने, हैं, अर लाडू खुआऊंगी, डब्बा दूंगी मिठाइयां का, तेरा सूट सिमा दूंगी। ना ना भाभी, मैं तो को सुपारी सूट पहरदा ना, और को मैं और किमे पहरदा ना। मैं तो न्यू चाहूँ सूं तेरे छोरा का घर बस जा बस। ठीक सै भाभी, छोड़ सारी बातां ने, ये मैं भी लेट होऊँ सूं, जाऊँ सूं दुकान में, और तू अपना लाडुआं की तैयारी करी। ठीक सै देवर, राम राम। ठीक सै, राम राम। हाँ, कर लेंगी, तैयारी करूंगी मैं। ठीक सै। ठीक सै। दाऊं जाइए, कदे कुत्ते काते पाड़ ले गाल में से। वीरमती, ये तो कटी आंगली पे कोनी मूतै। अरे यो इब नाट क्यों गया चैन ने? हैं? मन्ने भी किमी रोल लाग है इसमें। नहीं तो ये तो जमा ए कोनी करे फ्री में काम किमी भी। दाल में काला लाग सै, देखी जाएगी। माँ। हाँ। ये तो तेरा बेटा थानेदार कुहावै है, तो लक्षण ठीक लागे इसके। हाँ। हैं? हाँ, या तो रिश्वत भी मोटी ले है। मोटी ले सै। चल माँ, मेरे तो 27,000 की लिया के दी इसने। देखा, हाँ। अपना तो ठाडा भर जाएगा घर। सही हो जाएगा माँ, ये तो। हाँ। ये न्यू समझ ले, तेरे बेटा के वारे न्यारे हो गए। वारे न्यारे, लक्ष्मी मिल गई। हाँ, बेटा वारा न्यारा हो गया। कई छोरियां जिंदगी बर्बाद करे हो। यो पाप को घड़ो भरदो आओ सै, फुटेगा उस दिन बेरो पाटेगा। तू चाह के सै? ते तो निचला कोन रह जा। है? यो छित के मानेगा? ए, तू न्यू कोन चाहंदा के तेरे बेटा घर बसे? मेरे कोन बसे भाई। देख ली। तारी ऐसी रे रे मट्टी होनी सै। बाबू। इसको वो। बाबू, तू भी चंगा मान जा। अरे तू माणस होगा कि ना? मोटे। अरे तन्ने शर्म आवे कि ना? अरे तू तेरे बेटा का घर उजाड़न लाग रहा। अरे मन्ने तो यो ना सुधरे। पर शक हो है। ये के कस है? बहू तो मेरा इब सही आ गई। हाँ। इब है ना, ये तेरा इंतजार करना पड़ेगा मन्ने। अब म्हारा लेखा लेगा भगवान। तू ये गंगा जी पहुंचाना पड़ेगा बस। ना इसने पजे परा दे। खड़े हो। यो मरेगा। तू झोपड़ी में लिकड़ एक साथ। हैं? तन्ने कही थी। रुक, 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 इसने मैं बताऊंगी। अरे बाहर ना जाइए, यो नास की टाटी सै। मन्ने इसा लग गया है, मैं चाहूँ नहीं था। हाँ। क्या मन्ने मेरा बाप पे मारना पड़ेगा, पर मन्ने यो सत्यानाशी मारना पड़ेगा बस। ले, कै बार समझा दिए, ई निर्भाग का समझ में नहीं आवे। दुश्मन हमा। बेटा, बाप कोनी हो तेरा। बस। इसको अच्छे गोडने थे, इसका मुंह को बांध के न पट्टी। आज तक मैं नू चाहूँ था, अपना बाप हाथ नहीं ठाऊं, लेकिन मैं यो बाप सै ना, बाप कोनी। तो मेरे के बड़ मा हो सै यो, तेरे बड़ मा हो सै, मेरे तो उल्टे टेक कर। इसका ने एक कोठरा खेत में बनवा के और उड़े गुदड़े गेरने पड़ेंगे। उड़े गेर इसके। बेइज्जती करवाओगा मेरी। बेइज्जती। दांत के बदमाश है। अरे माँ, ठीक सै, उस निर्भाग ते रोटी दिया हूँ मैं। ये सालू सुत्ती सै। सुत्ती सै, तड़क दे पकड़ा दे। हाँ, वो मुंह को खोल दिए, बांध रखे पट्टा। खोलना कोनी माँ, मैं आप उस तक खुआ के और उल्टा मुंह बंद करा। हाँ, तो खोलना तो पड़ेगा एक बार। एक दो दिन में घर ते बाहर करनी पड़ेगी यार। जै इसने बेरा लाग गया, टपा दे। सारा काम गड़बड़ हो जाएगा हमारा। हाँ, टपा दे इन्हें दो दिन में। टपा दे। अंधेरे सी टपाइए। रात में गाड़ी में गेर के ले जाओ। हाँ, और मुंह दिए बांध। हाँ। हाँ, ये काम करना पड़ेगा। ठीक सै माँ। अपना मन्ने इसा लग गया, लास्ट काम सै यो। इसके बाद में सुख शांति है। और बहनी बढ़िया कोठी ले लेंगे। हाँ। और उड़े रहा करांगे। बस, और क्या। और तेरी तो इतनी मोटी चैन बनवाई है, और वो ले लियो बुलेट। आजकल चैन तो 1500-1500 में बिके हैं। वो गाना गा रखे ना अमित सैनी ने, वो नहीं सुनी लागती। कौन लागत? असली भी नकली दिखे है। हाँ, या बात तो सही। खेलण लाग रही माँ। रुपया अपन चाहिए कि ब्याह ने दिन का हुए हैं, कदी 10,000, कदी 12,000, कदी 27,000, इतनी इतनी लेके आवा। इतनी लेके आ, अपना तो लक्ष्मी आएगी दिवाली पे। कहे थी, हाँ। यो खाता सै ना, हमने बार बार रुपये कढवाने ना पड़ेंगे, हाँ। जिसमें उसकी तनख्वाह है, हाँ। यो ज्वाइंट करवा देंगे और किल्ले भी नाम कराने की कहे माँ। फिर इसकी ना बाहर उड़े जाएगी, मधुबन जाएगी। ओहो। उड़े इसकी पोस्ट बध जाएगी। बध जाएगी। ट्रेनिंग पे है ना, हाँ। बध जाएगी। मार बेटा, कच्चे काटांगे। कच्चे? हाँ। इनके उड़े गाम में, सिंगानी गाम में कोठी है एक नंबर की। ओहो। उस पर भी अपना कब्जा है। वो अपन के चाहिए, इसका के भाई सै, वो भी अपन ही इसका के मैं कोनी। हाँ, और किल्ले बेरा कौन से सै? जो मगज, जिसमें वो बोल्या करे प्लेन, प्लेन निरा राज हो सै। कहना कोनी आंदा, कॉलेज आ रहा है रोड के ऊपर है। अच्छा। उसके किल्ले लागते हैं अपने। फिर तो अपनी और बल्ले बल्ले, ए भगवान, म्हारी मेरे बेटे की सुनी, सबकी सुनी। गुआंढ में। और मन्ने तो इसा लगा, वहाँ आगल का सरकार आओगी ना, तेरा बेटा नेता उठा ते। अरे धोले कुर्ते पजामे सिमवा लियूं। इतना बाप का थोबड़ा न बंद राखिए, यो आवा सूर निर्भाग है। आप इलाज बांध दूंगा मैं। हाँ, इसका कूणी बिठा दे इसके। इसका कोनी समझ में आवे। मस्त निर्भाग तो रोटी दिया हूँ। दिया इतने, दिया। देख्या, ई भाई समझ में, बेटा होती इसा हो ना, सुसरा होंदा है मर जा। ये भी रोज रोज का छप्पा हो गया। खत्म ही करना पड़ा। खड़ी हो, रोटी खा ले। ये दो दिन की रोटी धरी है, इन्ने खा ले। आओ जबान कुछ, हैं? घणी बोल्या करती, कित गई जबान? सालू तू? हाँ मैं, क्यों? यार क्या था? क्यों आ ना सकती? चल एक बार, चल। आ ना सकती कि क्यों चोर बवाल हो गया? मैंने देखा। कौन है? या कोई रिश्तेदारी में तो है, मेंटल है। तो मेंटल है तो अस्पताल में भर्ती करवाते। अस्पताल में इलाज कोनी हो इसका। आड़े हो? हाँ। आड़े के इलाज हो इसका? कौन? इलाज, दवाई दे दे इसते। तो सांस के घोटा है, कौन है तू? पर आड़े, आड़े रखे काम थोड़ी चलेगा इसने। कौन है तू? चुप! सालू, पागल है यार, रिश्तेदारी में तो है। तो तू बावला सै के, जे या पागल है, रिश्तेदारी की है, आड़े क्यों घोट रखी है, केस लाग जाएगा। तो फिर क्या करूं? ओहो, बावला है सै, खामखा डर रहा। जब मैं रही तेरे साथ, हमारी तो नौकरी में काम है, इस पर घंटी कान लगाना। खड़े कर, ये इनके भी जगह अपना रखी है। चल, खड़ी हो तुम, खड़ी हो। चल। बस चल। अरे बाप, चलो, क्यों डर रहा है खामखा? देख, ये फोन करया मैंने। हेलो, हाँ, मेरे घर पहुंचो तावले। ठीक, ठीक, बैठ जा। किसने बुलावा? एम्बुलेंस में गेर के तो लेके जानी पड़ेगी। नू देखना चाहिए ना, घर तो कोई मरीज गया है। चलो, बेरा तो नहीं लाग जाए। इसका भाई पुलिस में है। ओहो, अच्छी बावली बात करे। होगा इसका भाई पुलिस में, पर मैं थानेदार हूँ। अरे न्यू क्यूकर बेरा लाग जाएगा? तू देख क्यूकर गायब करूँ। माँ। हाँ बेटा। आजा। हाँ, सालू अपने गेल सै। अच्छा। हाँ। एक मिनट। बहू उतरी सी हो, माँ। इसी अपनी बेटी म्हारी पूरी हेलो। मदद कर दे। क्या बात, पहुंचा कोनी? अच्छा, आ लिया के? ठीक है, जल्दी अंदर आ। ठीक। बस ये बात है। हाँ, चिंता की कोई बात कोनी माँ, सब ठीक है। इसने जीना हराम कर रखा था। कोई ना। भाई, भाई। या है के सुनीता? हाँ जी, यही है। यो क्यूकर बुला लिया? के बात, तुम जाणो किसने? हैं? किसकी बेबे तू? जाणो के? इन्हें बात लगी थी, मैं कई दिनों की। ते तेरा फोन भी ना करण दिया इन्हें। देख लिया जी। देख तन्ने लिया के। एक बात बताऊं अजय, कोडे प्रॉब्लम हो, पर इसा कोई भी तरीका कोनी, कानून धोरै हर तरीका है जिसतै हल ना लिकड़ै। कोई मुसीबत कोनी इसी, देख लिया होगा। कही थी ना कानून पर भरोसा रख तू, तन्नै अपनी भाण भी मिलेगी, इंसाफ भी मिलेगा। सुनीता, माफ कर दे मन्नै। भाण तो मिल गई। माफ कर दे। ये बारी इंसाफ मिलण की। माफ। के कर रहा है जी? तू बावला हो रहा? छोड़, छोड़ इसने। कोई ना बेटा। अजय, छोड़। म्हारे तै गलती होगी बेटा। कानून हाथ में क्यों ले? पकड़ा जाएगा। के बात, बड़ी तावळ सै तन्नै तो भाजण की। माफ, सालू तू भी नू करेगी? मैं नू करूंगी? के ला रहा मन्नै? छोड़ियो इसने। के ला रहा तू मन्नै? बहू तेरी है? शादी हो रही मेरे की। तेरे के लिए शादी होगी भाई मेरी? हैं? इतनी गई गुजरी लगा ली तन्नै? तो यो के था? कोई ना बेटा, गलती होगी। यो मेरा मिशन का सिर्फ एक हिस्सा था। हिस्सा? ठीक सै, ये गुर तो म्हारी नौकरी में पहले ट्रेनिंग टाइम पे सिखाया जाया करे। बेरा ना कड़े के बन के जाणा पड़ जाए हमने। और यो पर्दाफाश करण खातर के घणी जानकारी का यूज करे था ना, एमएलए तक जाणा है तू तो। आज देखूंगी मैं एमएलए क्यूकर काम आवेंगे, विद सबूत गिरफ्तार करूंगी आज तन्नै मैं। हर चीज का सबूत है मेरे धोरै। तेरे सारे काले कारनामे। इस घर में 3 दिन तक नू ना रही थी मैं, हर चीज का। अरे तू अपनी घरआली का कोनी होया, अरे इसतै पहले भी एक मार ली तन्नै, हैं? क्या समझ रहा है अपने आप ने तू? इब दिखाऊंगी मैं तन्नै कानून की ताकत। आई बात समझ में? जी, छेती लागण वाली है। अजय, लेके चल इसने, गेर गाड़ी। इसने भी छेती ले जाओ। ना बेटा, मन्नै किमे कोनी कही। तेरी जिस हिसाब की उम्र है ना, आशीर्वाद देणे चाहिए तन्नै। और तू, तू यमराज बणी हांडै। अरे के कहो थी मौसी तू? अक 2 दिन हो गए और म्हारै कलंक लागी वा। कलंक थारी भाण ने ना लगाया, कलंक तो इसने लगा दिया लुगाई जात होण पे, बेशरम। अर सुनीता, टेंशन ना ले बेबे तू, जितने जुल्म तेरे पे करे हैं नी ना, उनका एक एक का बदला लिया जाओगा ही। हाँ सुनीता, सही कहा। अजय, घाल तीन वन गाड़ी। चलो। घाल। बेबे, तेरा बहुत बहुत धन्यवाद, जो तन्नै आके मेरी जान बचा दी, नहीं तो ये बेरा नी दुश्मन मेरे गैल के करते। देख ना, एक बार तो मैं भी न्यू सोचूं थी, तू भी इन्ने जिसी, बेरा नी मन्नै कित लेके जावेंगे, क्या हाल होगा। पागल है के? वर्दी पब्लिक की रक्षा खातर बणी है, कलंक ना बणन द्यां हम। के हो गया, एक आधा आदमी लिकड़या हो इसा, हर यूनियन में हो वो तो, वो हमारी गलती ना है, ठीक सै? हर ने रक्षक बक्षक ना होया करें कदे। आगी बात समझ में? अरे मन्नै तो अपनी ड्यूटी निभाई है बावली। बेटी कहवै, किस मुंह तै बेटी कहवै माँ? हैं? होगी बेटी गलती। चल तू बेटी मेरे ना कहिए, तू मेरे गेल रहिए, चल। चल आगे नहीं। हाँ? बेटी। रुको। रुको। ये मेरा सुसरा है, इसकी कोई गलती कोना, गलती तो दोनों इन माँ बेटा की है। हाँ। ये तो बेचारा मेरी मेर मारया करता। हाँ जी, मैंने भी 3 दिन में यही चीज देखी है, बल्कि ये तो टॉर्चर होंदा देख्या मन्नै, कदे वो मार दे तो कदे वा मार दे। मन्नै नहीं लगता ये गुनाहगार होगा। चलो, बाकी आओ जी गल्ला सुनीता ने। हाँ चल, गवाही देनी, एफआईआर तो कटवानी पड़ेगी ना तन्नै।